अभी मजा आएगा ना। 5 मिनट का ले मिया चीज भाई, एक घंटा ले बहन के रूम उम लेके मार के मोये कने कोच के गवा पा दे। बात तो सही है। हाँ आशीष भाई, तो एक मिनट हम ये दोनों बहन के रवैया महेश्वर महेश्वर के बहन के एक मिनट में मनी काम हो जाए ना, जलवा तेज हो मारे गवा पा के कचकचा के समय नहीं। भाई बात है, वीडियो में पूरा मजा आई तो यार वीडियो लास्ट तक देखनी है। तुम कचकचा दो दोनों बहन मिलके गप गपा दो। चैनल सब्सक्राइब कर ले यार, वीडियो में स्टार्ट करे गपा गप। भैया से कौची पूछने के बहन कोटी महावीरवा के बेटिया चले ना मेरी कोठरी में मार के गप गपा दो मुँह कने बहन कोटी उठा पटके के बहन कोटा की तक बड़ा गलो अच्छी भाई। बहन कोटी मैया बापा से पूछे लगलो यार, ऐसी लाइट ले पर देखी हो। देखी बहन कोटी के महावीरवा के बेटिया के पगला के निकी के मैया बाबा से पूछेंगे। आशीष भाई अंधेरी कोठरी में डाल कर लगा गप खेले ले। मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो साला। काम करे देना आशीष भाई की काहे रोक लेंगे पेंड्रे में चुआ देने की। आगे दे दे एक बार गे तोर बारी नाम लेतोगे, मरते मरते दम तक लेतोगे, नवजलवा पकार के नाम लेतोगे। ये भगवान क्या जुल्म है। आगे मैं वो दे दो चार तुम के करो की के गापा गापा अंधेरी कोठरी में जाके बहन को डीजे मैवा से पूछे जाए दोनों अकेले नहीं हमें की गए। बात तो सही है। दौड़ना तो पड़ता है उसके धंधे के बारे में क्या। हाँ आशीष भाई, ज्यादा नहीं झुका ही यार, बहन को के गर्मी के दिन आ ले यार, पच पचा जीते हम खड़े खड़े काम चला ले तब ठीक है। हाँ गे तोरे आसाम आशीष भाई कब से कर लेगे बोलेंगे महावीरवा के बेटिया कब जी में अंधेरी कोठरी में टापा टाप करा लेगे, नहीं तो बहन को के हिला डोला के काम चले तो बड़ी दिक्कत होई थी। खड़ी रहे से कोई फायदा नहीं है आशीष भाई, जो जोड़ा सिया देने बहन को के हिला डोला के निकल गए यार। हाँ भाई बात है, वीडियो खत्म हो गए, मजा आ गया। दो चार गो रमीन के पास में वीडियो शेयर कर दें भाई, चैनल को सब्सक्राइब कर लें। ठीक है बेटा, वहाँ पे क्लिक करके कि चैनल पे इतने फार वीडियो रहो हमेशा।